Now we are discussing about the fourth form of Lord Rudra, which is Lord Shankara, is also revered as Lord Virupaksha. The word Virupa denotes formless and Akshaya means eyes. Virupaksha means formless eyes, which is wholeheartedly denoted as consciousness, where the form is felt without seeing through physical eyes, felt. Invisibly without physical skin, taste the form without physical tongue, and who can be known, heard without physical ears. All the formless, visionless, tasteless, motionless forms only takes place while we attain the path of samadhi, which can only be dreamt without the presence of five senses namely, vision, feel, taste, hear, and smell. Likewise, Virupaksha is formless but has highs with consciousness Lord Virupaksha blesses all with boon of marriage love and affection with the family desired life partner everlasting harmony like divine couples high sense organs showers wealth jewelry gold ornaments abundance of prosperity this is the fourth नेम् आफ् लार्ड् रुद्रा लार्ड् शङ्कररुद्रामूलमन्द्राम् रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छरां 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 ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच छराम ॐ नमः ॐ रुद्राय रोगनाशाय आगच चराम ॐ नमः ओम रुद्राय रोग नाशाय आगच चराम ओम नमः प्लीज सब्सक्राइब टू आवर वेदी बुक्स YouTube चैनल बाय क्लिकिंग ऑन द बेल आइकॉन